भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। बोल गुरुदेव भगवान की जय। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। सास अउ बहू में होवत हे लड़ाई। जिहाँ देखो उहाँ झगरा अउ गारी, एकरे खातिर दुख पावत हे नर अउ नारी। सरस्वती मैया वो दाई, मइनसे मन ला सत ज्ञान दे दे। विवेक होना चाहिए, ज्ञान होना चाहिए। अब विवेक नहीं हे, ती मन तो झगड़ा लड़ाई मरत हे। महाभारत हो गे दादा, 1000 बरस द्वापर में भगवान कृष्ण कथे, ज्यादा नहीं जिहां, कइसे? वो तो मर्डर होथे यार। त कलयुग आ गे, अब कलयुग आ गे त 1000 में एक सुन कम कर दीन, 100 बरस। अभी हमन जियत हन तेमे आदमी के उम्र ह 100 बरस हे, है नी? अब यहू तपनी तपे सही करबो, त एको ठन जुग अउ निकालही भगवान, हमर कलवार साफ करे हो। जगह जगह जाथो रे, बोल दूँ कहीं, कइसे? कैसा लगा मेरा मजाक? 100 साल में एक सुन कम कर दे, 10 साल। ले देख, पांचवीं पास हो अउ मर। अउ का करबे, ज्यादा तपनी तपबे, 10 साल। पांचवीं बोर्ड क्लास हो गे, अब पास हो अउ मर जा, तमाशा ल खतम कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रउती भर जीना हे नी, सत्कर्म करते रहो। 88,000 वर्ष ले पार्वती मैया बेल पान ल खा के उपासना करिस शंकर जी बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ई बात ल विष्णु जी शंकर जी ल बतात, महाराज, जब ले होश संभाले हे माता पार्वती, तब ले तोरे आराधना करत हे। हाँ, त रिश्ता तय करे ल कोन जाही जी? शिव जी अउ पार्वती के। एक काम करो, सप्त ऋषि मन ल भेजो। ये, त सप्त ऋषि मन ल भेजे लग गे, है नी? हाँ, जमदग्नि, गौतम, अत्रि, वशिष्ठ, विश्वामित्र, कश्यप, कइसे? मरीचि, ये मन सब सप्त ऋषि में गिनती। तुही मन जाते हो महाराज। कथे, भाई, ओकरे काम करे बर तो साधु बने हन जी। धरिन कमंडल खड़ऊ पहिरिन अउ साधु मन चले लग गे। पार्वती तपस्या करत तिही मेर चले जात। तग, है नी? तब पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ जाहू मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ जाहू मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शंकर जी महाराज, हाँ, से आज्ञा लेके संत मन चले लग गे। कहाँ? पार्वती तपस्या में बइठे हे ते करा। अब जाके देखिन ते पार्वती भजन करत हे भगवान के गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 88,000 वर्ष बीत गे, एको कनी उपासना हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती देखिन त साधु मन के त रहा एकर परीक्षा ले लेथन, रहा तो शिव जी ऊपर कतका भक्ति हे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन जाके कहे लगे, बेटी, अतक सुंदर दिखत हस, काबर याचना करत हस वो? तब तो कहे लगे, बाबा, मैं शंकर जी पाए बर याचना करत हंव। अइसे कही तब साधु मन कथे, बेटी, जेकर रहे के ठिकाना नहीं हे, न घर न घाट, न मांग के खाथे, रांधे तक नहीं, अउ वहू थारी बटकी में नहीं खाय, त कइसे मइनसे मुड़ी में खाथे? है नी? ते अतका सुंदरी हे, तोर बर जोरदार पति खोजबो, श्रीपति बैकुंठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो कहे लगे, बाबा, मैं तो किरिया खा के बइठे हंव गा। अरे का किरिया हे बेटी? तब पार्वती कहे लगे, अजी जनम जनम तेरा घर हमारी रामा सिया रामा। जनम जनम तेरा घर हमारी रामा सिया रामा। करौं शंभु मैं तोला हम कुंवारी रामा सिया रामा। करौं शंभु मैं तोला हम कुंवारी रामा सिया रामा। जनम जनम तेरा घर हमारी, अउ बरौं शंभु नहीं तो रहंव कुंवारी। मैं शादी हों केवल शंकर जी संग, अउ ओकर संग नहीं होई नहीं ते कुंवारी रहि जाहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे कही तब तो संत मन कथे, अरे, एकर में अविरल भक्ति हे भइया, अब एला कतको भटकाबो त नहीं भटके। तब संत मन कहे लगे, बेटी, चल तोर पिता घर में, ओकरे बर तोला मांगे ला आए हन वो। अइसे ही कथो बाबा, कथे, हव। बहू बेटी देखे बर भेजत हो ना, त सियान मन ला भेजो, वो हर चीज ला परखथे सियान मन। बहू रेंगही त ओकर पाँव देखही, पाँव बने दंदन ले माढ़े पाँव, खड़ऊ गोड़ से कोंडा झन परे। पाँव ह न कुंदी मत रहा, न लेड़की मत रहा, न भैरी मत रहा, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहा। ये कंगू रेंगही तेल मांगबे वो। सियान मन हर चीज ला परखथे। हमर बेटा सन में फंस जाए, हांड़ी तौली उतार डारे, गोबर के कचरा ल फेंक डारे, है नी, घर के काम बूता ल झेल डारे, तइसने बहू ल मांगही। त आजकल टूरा मन पसंद नइ करे उसने ला। जा रे, धतरम छोकरी देख के आए हन, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कहे। अउ टूरा टूरा जाथे, हाँ, अउ छोकरा छोकरा जाबे त तोरे लइक पहिर के निकलही छोकरी हा, कोट जींस वींस सब। लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अगर हा। वो काम बूता नइ सके वो। हमन किसान आदमी हन, अउ धान अउ पदौरी नइ चिन्ही त बहू ल कइसे करबे ते? पढ़इया बर पढ़इया, कमइया बर कमइया, ता अब जेकर कोई नइ रहय, तेकर सियान मन ददा भइया बन जाथे गा। एक झन टूरा रहय, बड़ सुंदर, दई ददा मर गे रहय, गांव के सियान मन कथे, "चल रे मुरहा पोटा, तोर बर जुग जोड़ी खोज देबो।" कइसे? लड़का बड़ सुंदर, अच्छा बातचीत चलत रहय, ओतकी जुवार गोठिया दे, अब गोठियाए तहन कैंसिल हो जाय, काबर? वो टूरा रहय तोतरा। अब तोतरा बर कते लड़की, हमन नइ जान तोतरा मोतरा बर कहे। 4 साल हो गे ददा, लड़की नइ मिली। ये तोतरा टूरा अउ कहाथे सियान मन ला, ये धमऊ तलोन बबा कथे, नइ जान, हमर जबान ला काटत दो। झन तोतरा कबे तोतराई दे, बर बिहाव होत रहितिस तहन जीवन भर तोतरात रहितिस। वो टूरा कथे, ये दारी नइ गोठियाव गा, कइसे आखिरी बार हे। अब ये दारी कही, हाँ, कैंसिल होई ते जीवन में तोर बर लड़की खोजे ल नइ जान। एक जगह चल दिन गा, इहिचे आगे धतरा में, मोट डांट लड़की, दम्मा दम्मा से रेंगिस, हाँ, पाँव परिस, लड़की ल देखिन त सियान मन कथे, जोरदार हे जी लड़की। अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहाथे। उसने किहिस त लड़की के ददा खुश हो गे, जा बेटी, चाय नाश्ता लानबे किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चाय नाश्ता लानबे किहिस तब तो लड़की चाय बनाए बर चल दिस। लड़की के ददा वो टूरा ल पूछत हे, "अई नहीं, का नाम हे बेटा तोर नाम?" कहि, "तोला झन गोठियाबे कहे रहा, चीट न पोट।" अउ तोला कथों बेटा का नाम हे? भूखे न भूखे। वो लड़की के ददा कथे, "ए भगवान, इसने में कोंदा हे का?" अउ कोंदा हे का कही तहन एक झन सियान खड़े हो गे, "कोंदा ओंदा नइ होय गा।" त कइसे? आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। आज मंगलवार हे बाबा, ये उपास रथे। हाँ, काकरो सन गोठियाए नहीं, अउ ओतकी जुवार सेव केरा लानत हे छोकरी, काकरो सन गोठियाए नहीं, न खाए नहीं कहि दिस गा। वो टूरा कथे, "हत तोरे अजरहा डोकरा, भले नहीं गोठियाए जातिस, खवई पियई कार बंद करत हे।" त कतका जुवार खाही, दिन बुड़ही त खाही किहिस गा। वो टूरा कथे, "दिन ला बुड़न दे, त दमोरहूं" किहिस। अब आज भर रुक जाओ भाई, लड़की देखे ला आए हे, रात रुक गे गा, सांझ के होइस त भोजन दिस, त जवनहा झोंकइस गा यहाँ चटर्रा बरोबर। त माता मन घलो खाथे उसने, कई झन, हमर गांव मन तुमन ला नइ कहां, अब इहां देखेच नइ हन, का जान जा। कई जगह जही माता मन नेवता म नइ, हाँ, ये दे बहिनी, ये दे दे, दाल चाउर राख, अउ बहू दे दे कपड़ा ला, मैं तोर मया म आगे हंव। आई, तैं एको कौंरा नइ खाबे त कइसे बनी? मैं नइ खांव बहिनी, अब बीच खा कहां हो रे, मैं तोर मया के मारे आगे। कइसे नइ खाबे या? हम तुंहर घर गे हन त खाए हन ते ह, अउ नइ देखो कौंरा खाबे, मैं डूमरे जसन खाहूं बाबा, अइसे कही हो। डूमर कतका बर रथे, ततका बर। है नी? अउ झोंकही त यह चटर्रा बरोबर। फेर कोन जनी वो डूमर खवइया के ठन डूमर ला खा दिही। ओतकी अकन अउ झेल दिही, ओतकी अकन अउ मार जाही। फेर कोन जनी कही, हमर गांव तुमन ला नइ कहां दाई हो, तुमन गुर्री गुर्री झन देखा। हमरे पोल पट्टी ल खोलत हे दाई कही। है नी माता मन? हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लड़की देखे ला रहा त वो टूरा ल भात झोंकाए रहा गा, त जवनहा खवई कबे सियनहा, ये तोतरा टूरा झेल दिस गपा गप। ओला झन गोठियाबे कहे रहा। अब पोरसोना धर के छोकरी निकलिस रसोई कुरिया डहर ले, अउ निकलिस त वो गोड़ा डहर ले छुछू निकल। छुछू वो छुछंदा, मुसवा के डुप्लीकेट, अउ गरगर गरगर आइस, ये टूरा देख डारिस, ओला झन गोठियाबे कहे रहा। अब वो छुछू आइस अउ पतरी वतरी नहक नुहका के टूरा कमीज भीतरी खुसर गे। अभी मजा आएगा ना भिड़ू। अउ कमीज में खुसरही त गुरगुरासी नइ लागही गा। वो टूरा खड़े हो गे, तू तू, तू तू किहिस। वो काला, वो तो तोतरा हे, वो काला छू छू कही। तू तू, तू तू किहिस। अउ तू तू किहिस त भात रहय ते छोकरी कथे, तू तू नइ होय, मुँह तो आय, अइसे किहिस गा। सियान मन खात रहय ते भात ला पतरी मुलक डारिन ददा। ये तू तू कहाय, मुतवा कहाय, एक झन सियान नइ समझे रहय ते कथे, का हो गे? नइ देखत हस? ये तू तू कथे, मुतवा कथे तेला। हमन ये टूरा चला तोतरा हे कहत हन भइया, ये टूरी घलोक तोतरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान सब बर जोड़ी जांवर बना देथे, तोतरा बर तोतरी मिल गे। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। संत मन चले लगे, बेटी चल तोर पिता घर में शंकरे जी बर तोला मांगे ला आए। तब तो पार्वती के मन आनंद हो गे। हिमांचल देखिस, संत मन ला स्वागत करे लगे। संत दरस जिमि पातक टरई, सरदा तप निसि ससि अपहरही। कइसे? साधु मन के चरण पड़ जथे नहीं, त वो, हाँ, धन्य हो जथे ददा, पाप के नाश हो जथे। बात प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिमांचल देखिस, स्वागत करिस, आओ, आओ महाराज, आओ, आओ। कइसे आगमन? कहे लगे, राजन, शंकर जी बर तोर बेटी मांगे ला आए हन जी। अइसे किहिस तब तो हिमांचल कथे, महाराज, इही बात म नारद जी बताए रहिन, जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष। कइसे? तोर बेटी के ओकर पति होही ते जोगी जटिल होही, अउ शंकर जी ले बड़े जोगी कोन होही ददा? अउ शंकर जी असन मोला दमांद मिलही, ये मोर सौभाग्य के बात। संत मन कथे, हमन फल दान करबो तब जाबो, अउ घेरी बेरी नइ आत। त गा ऐलान हो गे, चलो गुड़ नरियर खाए बर चलो हो। गांव के मन कथे, काकर या? ऐ पार्वती के। अब भी लिया कथे, तोला का करना हे, चल, गुड़ से मतलब की। त तीन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात। त दूल्हा ल दुल्ही नइ देखे हे, न दुल्ही ला दूल्हा नइ देखे। अब फल दान हो गे। पहिली उसने चले, सियान मन जेकर संग धरा दे, ओकरे संग जीवन बिताय। वो दुल्ही नइ देखे रहय दूल्हा ला, एमे छर्रा धुन बड़वाय ते। शंकर जी पार्वती देखे नहीं, न पार्वती ला शंकर जी नइ देखे। दिन तिथि धरा गे, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात। त सावन के महीना, तब सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन। सब ला बजाना हे, जे नइ बजाही देवता चघही। हाँ, इहाँ भी रंग रंग के भूत परेत मन आए हे। सब शंकर जी के बिहाव हे ते हे। जे नइ बजही नहीं देवता चघही, मैं बता देथों। मोर कर नइ लागे नवरात्रि फवरात्रि। सब देवता ला थमन धर के घूमत हन। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। तीन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात, सावन के महीना। संत मन माता जी देखिन त अति सुंदरी माता पार्वती, जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। अरे माता जी सुंदरता ल कोन हो पाही जी, जे जगत के माता हे। आजकल कहाँ पाबे वहाँ, डोकरी मन मेकअप करत हे। मरे मरे खो गे हे। हाँ, अभी जाना कोरबा में, आम मोट के मर रेंगत। खाना खा लिए कथे, नइ खाई, दू खाई, आधा रात होत हे। ये भांवर ल काट डारथे मन यहाँ देला। हाँ, एला चंचन ले मुड़ दे, तो बेंदरी पीला सही हो जाही गा। ई फबही ते, छोकरा हो छोकरी, अब ला मुड़ देबे तब गड़बड़ नइ हो जाही? ता, अब हाँ ये प्रो, इससे धनुष बनाथे, इससे। एला रंगाई त रंगाई जी नइ जुड़ाय, हाथ में लगाथे, का कथे ओला? हाँ, लिपस्टिक ओला अइसे ऐंठबे तहान ओ निकाल। ओला लगा के चले जाथे, उसने देखथों, कहि देथों, "गुरुदेव रे, रणचंडी दई आत हे।" अरे मैया! मैं नइ कहत का मेकअप मत करो कहिके, वो मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप। एक हाथ सुंदर फबे बहिनी, ओकरे नाम मेकअप, कोनो झझक देथे मेकअप। अब बिरबिट ले कारी हे, अब गुलाबी पोत दिही त लहू चूहके सही नइ दिखही वो। त फब जाय तेकर नाम मेकअप भई, अपन रुचि भोजन पर रूपी श्रृंगार, दूसरा के मन भा जाय तेकर नाम मेकअप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। सुंदर। चले लगे। शंकर जी कर जाके बताय लगे, महाराज, हमन हा माता जी ल देख के आगे न, दिन तिथि धर के आगे। शनिचर के तेल, एतवार के मैल, सम्मार के बरात। शंकर जी कथे, देखो भइया, शादी तुमन करत हो जी, अउ जे दिन मउर बांधे ल कहू, ते दिन मउर बांध दूहूं, मोला का हे? त गा, ये ओंघावत हे जी, ये जमावत हे ना। ओंघावत हे जी। मोला डर लागथे, ये ले ले लाय बर आ हे तारे कही। त कथा सुने ला हो, कम से कम भाई, कथा में चुस्ती रहना चाहिए। हाँ, जोश रथे तब होश ठिकाना रथे, जमात हे। एक झन मोरे संग कथा वाला ही गा एक जगह, अब आप मन बइठे हो, तइसे चमचम ले बइठ गे, श्रोता ल देखबे तब कथा वाला खुलथे सब, हे नहीं? अउ तुमन बइठे हो, आप मन तइसने सब बइठे हे, कथा वाला आँखी मूंदिस, कथा बोलत हे गा, हरिचंद राजा तारामती रानी, कहिके रोवत हे बेचारा। आँखी ल मूंदे, आधा बीच में आँखी ल उघारिस नी, ते सब चल दे रहा। एक झन डोकरी बइठे रहा, एक झन। शुरू करिस त चमाचम, अब आधा बीच में आँखी ल उघार के देखथे नी, ते सब चल दे रहा, एक झन डोकरी बइठे रहा। ओला देखिस अउ कथाकार कथे, दाई, ते बड़ा भक्तिन आ, मैं कथा शुरू करेंव, गांव भर के रिहिन, अब आँखी ल उघार के देखथों, ते एके झन बइठे हे, बड़ा भक्तिन आ ते। वो डोकरी माता कथे, ए गा कथा वाला, वो बने कही किस होही। काय दाई, मैं तोर कथा वथा सुने बर नी बइठे। त कार बइठे तई सब झन गीत तहू चल देते। मैं तोर कथा वथा सुने बर नी बइठे हूँ। त कार बइठे हस? ते बइठे ते चद्दर ह मोरे। कतका जुवान ते उठते त हम धर के जाते हैं, कहीं बइठे। कइसे? तब बइठत हव ना, त अपन बर बइठव, दूसरा बर मत बइठव। हव, कई प्रकार के श्रोता ह। हमन घूमत रहेन, 3 दिन तुंहर गांव कथा हे, तइसने एक जगह रहय कथा, अउ डोकरी मन आगू म बइठे अउ रोए गा। 3 दिन ले रोइस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं तीसरा दिन केहेंव, दाई, ते बड़ा भक्तिन आ, अउ कथा में रोज रो देथस। 3 दिन ले कथा चलिस ते तोर भाव अतका भर जाथे, हे नी, के तोर आंख में आंसू आ जाथे, रो डारथस। अइसे किहिस ओ डोकरी माता कथे, गा महाराज, कथे, काय? मैं तोर कथा वथा सुन के नी रोंव। त काबर रोथस? तोर दाढ़ी ल देख के रोथंव किहिस। काबर? मोर दाढ़ी म का हवा, हीरा मोती लगे हे का? उसन बात नहीं हे महाराज, कइसे? हमर घर बोकरा रिहिस। अब बोकरा रिहिस तेकर दाढ़ी तोरे असन रिहिस किहिस। हत तोर दुखही के। तोर जनम अकारथ जाय, काकरो दाढ़ी देख के रोबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कई प्रकार के श्रोता हे, हे नी, ध्यान कथा में रहय भाई, अतके चीज में ध्यान मत फंसा। एक तो बड़ा मुश्किल से समय बनथे, हे नी? 2 साल बाद समय बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहू 3 दिन बर मालिक के दया होथे तब बनथे। कथा कहानी का अपन मर्जी से थोरे हो जाही भाई, ओकर मर्जी चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हाथ ऊपर, सब ला ताली बजा। तब कान्हा my dear Mastana, by गौर दीवानों का दीवाना। सुंदर शंकर जी महाराज ला बताय लगे संत महात्मा मन, हमन माता जी ला देख के आगे महाराज, अउ दिन तिथि धर दे हन, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात। शंकर जी कथे, देखो रे भइया, शादी तुमन करत हव जी, अउ जे दिन मउर बांधे ल कहू, ते दिन बांध दूहूं, मोला का हे। तब देवता मन कहे लगे गन मन ल, कस जी, खर्चा ल हमन उठात हन, कम से कम मड़वा ल डारो। गन मन कथे, चलो भइया, खूंटा काटबो। अब मड़वा डार दी, हिमालय के बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने समियाना नहीं दादा, डारा के मड़वा चमाचम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ डारा के मड़वा डार दी, रात के होगे अंधियार, उहां कहां कइसने हलोजन पाबे? कते ट्रांसफार्मर खींची मरे बर उहां, उहां लाइन नहीं हे कैलाश में। कइसे करन? हां, एक काम करो भइया, मनिहार सांप मन ल बलाओ, बड़े-बड़े सांप। सांप के का कमी शंकर जी करा, हे नी? बड़े-बड़े मनिहार सांप मन चारों मुड़ा बइठ गे, अब मनी ल उलग दिन, अब मनी ल उगलिन ते अतका अंजोर होगे, ते अंजोर में अंजोर झपात हे आदमी। जादा अंजोर घलो बेकार हे, तब तो एक्सीडेंट होथे, ओती ले हाईवा आथे, एती पिकअप जाथे, ये कथव का ये होई तो। अंधियार में मरिन धुन अंजोर में मरिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिकअप के अंजोर में हाईवा वाला चकचका गे, हाईवा के अंजोर में पिकअप वाला चकचका गे, ठेंसा गे अउ का। ये अब्बड़ अंजोर हो गे यार, कइसे करबो? कथे, एक काम करो, एक ठन मनिहार सांप मनी ल उलगही, त एक ठन लीलही, एक ठन उलगही, त एक ठन लीलही, आरी पारी उगले, अउ आरी पारी लीले। त लीलत देरी अंधियार, उगलत देरी अंजोर, रग बग, रग बग होय लग गे गा। उही ल देख के झालर लट्टू बने, ओकर बबा ल झालर लाइट ल जानथे। शंकर जी के शादी में सांप के झालर, मनी के झालर, हमर तुंहर घर वायर वाला झालर। ओ डहर कइसे नइ जलत हे, कथे उड़ गे हे कहाथे। वो उड़े नहीं दादा मनी। उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार। ये तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांचही वो, बांच के का बाजा, कहाँ बाजा अच्छा हे रे? अच्छा कथे जाव धथरा में की। इहाँ हे बाजा, कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? बैंड बाजा हे ना? हाँ, बैंड मतलब केड़गा, काला सोच बाजा। कतको बड़ बैंड पार्टी बलाव, बाजही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया। ये का बाजा? गाड़ा बाजा। डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला मन। ये दइसने रथे मोहरी, ये दे, ये दे। एला देखाच बर धर रथंव आज। अब आजकल मोहरी निकल गे, केसियो निकल गे गा। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल जघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़ाथे शंकर जी महाराज। नानी तेल हरदी ले काय? ये चिटिया मिटिया हल नी चुपरो में हाथ घिस गा। आई, ये तो नेंगहा हे मार, नेंगहा हे ना, हाथ ल चुपरा, किस्सा खतम कर। आई, रात भर चुपरा लागथे, रात भर चुपरहू, कथे, हव, त एक काम करो, भभूत ल नानव किस। हव, भभूत ल। त चूल्हा म तो एको दुई किलो होही राख महाराज, रात भर नी पूरे, नी पूरे, त एक काम कर, मसान गड्ढा जा अउ चिता के राख ल नान, 3 दिन ले चुपराबे त नी सिराय किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिता के राख, हमन मर जाथे तेला छुआ मानथन, कोनो मर गे तेला देखना पसंद नी करन, खुसर होथे। लानथे तेला देखबे या। अरे वो 100 के ते सम्मान करबे त ते 100 होबे, दूसरा सम्मान करही। हे नी? ये बात हे दादा। अब माटी होगे तेकर का छुआ? क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। अरे माटी का छुआ हे? शिव जी संदेश देथे, छुआ कोन ल माने के? करम जेकर बिगड़ गे तेला। खाना हे तेला नी खात हस, अउ नी खाना हे तेला खात हस। बोकरा बरस बरस करथे वो। तो लाइफबॉय धर के तरिया नहाय जाथे वो। न तो नहाय नहीं, न बरस नहीं करे। तेला खाथे आदमी। मछरी ते खखार के थूक देबे, तेला लील दी। अउ नी पतियाबे, काली तरिया म जहूं पेट निकल करे। झन नहाबे, थूकबे भर। तोर थूकत देरी, लीलत देरी नहीं। ओला सियान मन हाना बनाय हे, तोर दोखा थूके ल चांटत हस कहि। ते थूकबे तेला मछरी चांटत हे, मछरी ला। गड़बड़ हो गे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूरा नायडू बरहा गा, तो बिहनिया लोग घूमथे, कतका दूर ले धथुरा के एरिया। जेला खाना हे तेला नी खात हस, अउ नी खाना हे तेला खात हस। भाई मानव धर्म ला समझ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथ न गावा। ये मानव तन मिले हे ते उत्तम तन। अब ये तन के उपयोग करो भाई, दुरुपयोग मत करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, खाना हे तेला नी खात हस, नहीं खाना हे तेला खाबे तब बनही। एकरे सेती उही आदमी छुआ माने के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत ब्राह्मण मन हर घर पानी नहीं पिए, तेकर कारण का हे? भाई ते पानी पियाय के लायक नहीं हे, ते अपन धर्म नष्ट करे करे, हमरो धर्म नष्ट कर देबे, तब कइसे बनही? कोई जात पात के छुआ नहीं माने गा। संत महात्मा ब्राह्मण हे, ओला सब घर जाना हे, लेकिन ते ओकर लायक बन के रहबे तब तोर घर पानी पीही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कम से कम अइसे अपन आचरण ल बना के रखव, अइसे अपन स्वच्छता ल बना के रखव। जनम तो दे भगवान के केवल मानव तन। कइसे? ये संविधान ल बनाय बर जात पात के बात हे। ये बड़ी अच्छी बात कही आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ज्ञानी पुरुष रथे ते मन कोई छुआछूत माने नहीं। त काबर पानी नहीं पिए महाराज कबे, त कारण इही हरे, हे नहीं? ते कोकरी बोकरा ल धमकात हस, दोखहा तोर घर में पानी पीही हो, तोर धर्म नष्ट होगे, होगे। कइसे? ये बात हे रे भाई। हाँ, कोनो जात पात के बात नहीं, कर्म ल अच्छा बना के रखबे। मैं कल बतात रहेंव प्रसंग में का, एक मोची के घर में जाके लक्ष्मी मैया समय बिता दिस। हे नहीं? काबर वो स्वच्छता रहिस हे, भले मोची घर जनम ले, लेकिन कोई हिंसा च नहीं करे हे बेचारा, अइसन कामे नहीं करे हे, तब तो देवी के उहाँ उद्गार होइस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात। तो देवी देवता ला अपनाना हे, संत महात्मा ला अपनाना हे, त कर्म ल बना के रखव, अउ कर्म अच्छा रथे, ओकरे घर में ओकर पदार्पण होथे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेल हा कि चिता के राख ला लानव किस। हाँ, आदमी मर गे, भुंजा गे, तेकर राख। मैं पहिली दिन प्रसंग में बताएंव का, शिव जी चिता के राख पसंद काबर हे? हाँ, जियत मइनसे काम नइ करे, तेला मुर्दा कर देथे। काबर? राम के नाम अभिषेक होहे ओमे। हाँ, ओकर लेसात ले राम राम कथे आदमी। एकर सेती चिता के राख प्रिय हे शंकर जी ला। एक, ओकरे तेल हरदी चढ़े लग गे ददा। ता, एका तेल चढ़े गे, एका तेल चढ़े गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बाजन कुम्हला। माता मन अछरा दे, धर्म अछरा। अ जियत हन ते अछरा नइ देबो, कइसे? मुड़ी में अइसे अछरा नइ देथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक तेल, दू तेल, तीन तेल, चार तेल, पांच तेल, छह तेल चढ़ा दिन, सात तेल उतार दिन, हे नी? खाइन पीन सूत दिन, कहीं नहीं कहीं। अब बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। तब